एक बात खास हे, एक बात खास हे, अउ इहाँ के टुरा मन बड़ झक्कास हे या। त मोर बात ला सुन ले दीदी। हाँ? अरे सोना दिया सोनार को पायल बना। हाँ? अरे सोना दिया सोनार को पायल बना दिया और इन लड़कों के प्यार ने मुझे घायल बना दिया। ए, मैं निकल जात हँव या। बाया। बाया। आई, त रिसाय रथस तेकर दौलत में ह जानत हँव। आवत हँव महीना महीना भर ले गाँव ले, पापा ले लिखी परहूँ तहन ओकर जम्मो रिसा बुता जाही। त उहाँ एक जगह खड़ा होथे टेड़गा हा, धापर जी, धावा ना, धापर जी, धावा ना। चल ना या, तीन-तीन महीना म आथन या मौसी, पापा लगिल पर लेथन दई, मारे पिटे दई। ऐ साहेब, साहेब, साहेब। ये ना वो महू पापा लगे। देखत हस या मौसी, कइसन बगिया हे तेला। ऐ, कति भाग पीले पर मनु के पाँव परत होही या। त दुनिया से हमला का करे बर हे? काबर दई? काबर जानथस? हाँ? राशन कार्ड तोर नाम में। ऐ हवय तो या। मोबाइल तोर नाम में। हवय दई। गैस सिलेंडर तोर नाम में। हाँ। अउ तो खेत खार के पट्टा तोर नाम में जवइया हे। हाँ। तोर पाँव परबो त कल्याण हे, नहीं त हमला घर ले धक्का मार के निकाल दे। ऐ, त एसो सरकार ह ये निकले, काबर बताओ? ए दाजे गाँव म हन त देखेस, एक झन दरुहा कइसे आधा ल पी ले रहिसे, एती ओती घूमत रहिस तेला। हाँ। कहूँ तहूँ आधा ल पिए रबे, त खेत खार के पट्टा तोर नाम म रही, त बेच बाच के खा देबे, त माई लोगिन मन के नाम म रखे का सुरक्षित रही कहिके। वाह रे सुरक्षित। देखत हस बाबा, रोज दिन ब्यूटी पार्लर जा जा के आँखी टेपरा टेपरा रखवा डरे। शरम नहीं लागे बहिनी हो, देखत हस जा, बिहनचे बिहनचे आधा ल बैठ के पियत रथे, ते मैं नहीं कहा, का एक कन ब्यूटी पार्लर चले, तेकर मन कहा देखत हस जा, अउ कामा हस वो कि घलुक नहीं पूछत, ओतका धुरिया लात हो तेला। ए, सुनत ही? काय? ऐ, हम बस म हावन दई। बस में आहा? हाँ। त कोन आ रिस वो छोड़े बर? ऐ, मोला कथस या? हाँ। ऐ, हमर छोटे बहिनी बबीता ह त आ रिस या। कोन आ रिस हे? बबीता ह। ओ, चुचरी आवो। चुप रे। तोला एको कन लाज शरम लागथे तो नहीं या? बाप रे, लइका ह नानुक रहाय, त चुचरत रहाय। सास ससुराल चल दे, लोग लइका गई त अभी तक ले चुचरतेच रही या। आवो। काय या? त बस अब्बड़ भीड़ होही या। नहीं दई, मैं अउ ड्राइवर। ओतिक जान सिटी बस खाली रहिस या। ए दिया बात अइसन हे, कइसे सब अपन अपन टेशन म आइस त उतर गे एक एक करके। हाँ। बाच गे मैं ह एके झन। त बस वाला भैया ल कहेंव, "चल नगर, वो दिन मोर घर तीरन छोड़े से कहिके।" त बस वाला कइसे कथे, "इकर उतरना हे त उतर भैया।" मैं अब्बड़ धुरिया रेंगत रेंगत आत हंव दई, अब्बड़ जोर से भूख लागत हे, काय साग रांधे ते कथंव या। अरे आज के साग ला झन पूछ। काबर दई? काबर जानथस? हाँ। भोथी वाला भैया घर गे रहेंव। हाँ। देन भैया साग, अइसे कथों नहीं? हाँ। नहीं अबे साग अइसे कि गारी दे खेद दिस। तोला हो अइसने किहिस या? हाँ। ले देखे बहिनी हो, ओकर घर दीदी बहिनी हो, महीना महीना बर जा रथे गरियाबंद अपन मइके, हमर घर के साग ला लेके खाथे त खाथे, माली ल घलोक पचो देथे या। तान महूँ रिसे रिस में नहीं। हाँ। बस्ती पारा गे हों। बस्ती पारा गे हस? हाँ। उहाँ लानेंव मही। हाँ। अब का रांधे हों जानथस? अई का रांधेस या? ढिल्ला बरा रांधे हों। अई ढिल्ला बरा रांधे हस? हाँ। अई त मैं तोला बड़ खाथों या। पेट भर गिस होही वो। ले ना या, खाएच नहीं हों कति मोर पेट ह भर जाही दई। त जान उही चूरे हेर के खा लेबे या। ये दइसन ह नहीं बने जी। त कइसन ह बने? मैं तोला रोज दिन देत रहेंव राजा। काला? भात ला कथंव वो। हाँ। आज ते मोला कन पुरस देते कहत रहेंव या। सही बात ला कहत हस वो। अब सगा बरोबर तीन-तीन महीना म आत हस। हाँ। मोरो मन हे पोरसे के। कइसे बाबा? सुन ना या। काय या? एकर नहीं बने जी। ये जगह नहीं बने? आहा। त कति जगह बने या? भीतरी में चल। भीतरी में? हाँ। ले देखे वो सी ढिल्ला बरा रांधे या तो चल, चल। अजी। काय या? सुन ना वो। हाँ? तोला तो एक ठन पूछे बर भुला गेंव या। काला दई? काला जानथस? हाँ? तेहा फरे फर खाबे त रसा घलो लेबे। ए दे, तेहा जानतेच हस, मोला रसा पसंद नहीं देला या। हाँ। मोला ने अगीन के तीन फर देबे या। अइसे? हाँ। ले तेही जगह खड़े रह। ले ला दे जल्दी ला। मैं निकाल के लात हों ना। ढिल्ला बरा। देखत हस बाबा? आ तो चार चार 3 महीना, 3 दिन बर भेजे हों, 3 महीना म आत हे, तेल पुरस्थों नहीं गा। अई ला ना वो। अई ला ना या। खा ला वो। आओ। का हो गया? दू फर अउ बाचे हे या। मैं नहीं खांव दई। काबर वो? बोलो घट घट कटा मठिया। काकर घर के मही हे जानथस? काकर घर के मही हे दई? सरपंच भैया घर के ताय। अई, मैं हा जावां वो सरपंचिन दीदी घर, त मोला कइसन पनियर पनियर दे, तोला कइसन चप चप हा गाढ़ल दे हवय या। आओ। हाँ? के दिन बर मइके भेजे रहे हों? मोला? हाँ। अई 3 दिन बर तो भेजे रहेस या। के दिन में आत हस? अई त कहाँ जादा दिन होय या? एक, दो, तीन, तीन महीना तो होय दई। ले, देखेस बाबा, रट गिन दिस एक, दू, तीन कहिके। तीन-तीन महीना एल कमती लागथे। ते मइके में रबे? रबोच। अउ डौका घर में परे रही? रबोच। रबोच कथों। ओकर हाथ ह मोर बर काबर उठत होही मौसी, हैं? हाँ, जा बने खवाबे कमाबे बेटी, अइसे कहिके भेजे हस। 10-10 एकड़ के जोतनदार हे केहेस मौसी, ये दे, हैं? बने हे बेटी, दमांद ह केहेस, ये दिखत मौसी। जब ले हंव मौसी, तब ले झगरा, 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 झगरा। मैं सहंव ए लंगोड़वा के दुख ला। दूसरा माईलोगिन बहिनी का मुंह पचने थूक के रेंग देथे। ये रात दिन मोला झगरा मतावत हे। ये राजा मोला नहीं भावय हो, ये जोड़ी मोला नहीं भावय। ये राजा मोला नहीं भावय हो, ये जोड़ी मोला नहीं भावय। देखेस बाबा, मार के डर में झन मारे कहिके काकर कर बइठ गे, हमर मामी सास कर बइठ गे। ले या मामी बता, हैं, तोला ममा इसने कुदा कुदा के मारत होही, हैं? नहीं मारे न या? देख ले तोर भांचा दमांद ला मोला कइसन कुदा कुदा के मारत मौसी, कत्ते खरतरिया डउका बने। ते कतना मारबे ना, एला मारबे, कतना मारबे ता। ये डउका मोला नहीं भावय वो, ये राजा मोला नहीं भावय, ये जोड़ी मोला नहीं भावय वो, ये राजा मोला नहीं भावय। ओ। का हो गे? कइसे, तोला कहीं लागथे, नहीं लागे? आई, हमला काय लागही दई? अरे नाका ला बेच के खा अरे हम काबर बेचबो? अरे ओ तोर बड़े भैया हे। हाय दई, त उहाँ नहीं कतेस बड़े। मैं जगह बइठे छोकरी झाना अइसे कहिके, मैं मार के डर में भागत भागत एकर आग बइठ गे दई। तेहा दीदी ल कबे, छोकरी ल छुड़ा रे वइसे कहिके। अब एक ठन नावा लुगरा लान के देबे, अउ नहीं देबे ना, त जम्मो समाज में बोलहूँ मैं, मैं बता दे हूँ। साहेब, साहेब, साहेब। आओ। का या? ए तोर बैग ला धर। हाँ? अउ ते जइसने आत तइसने निकल। अई, ते मोला नहीं रखस? अरे नहीं रखंव। ते मोला नहीं रखस? अरे रखबे नहीं करंव। अई, महूँ तोर बर रहे बर नहीं मरत हंव। अभी हमर उमर हे का होय, न या मामी, हैं? एक फोन मारहूँ मामी, ए बस्ती में मैं ततेक डउका। जान देख लेबे, उही डहान एको झन होही। सही ते नहीं रखस या? अरे रखबे नहीं करंव। रखस ना, त रख दे हमर बिहतरी ला। अजी आ ना। हाँ? कइसे बाई निकालथे त बिहतरी दे लागथे ना? ए या मौसी ल बता, है या, फोकट में हो जाही, है। धरबोन पइसा, जाबोन बजार, तोर सही डउका कई हजार। सुन ना वो। काई? तोर बैग ला देखत हंव, एहा मेकअप में भरे तइसे लागथे। अई हा दई। अउ बिहतरी के पइसा त अब्बड़ अकन हे, त कामे धरबे कथंव या? अई हा या, ये रोगहा बैग ह त कपड़ा लत्ता के मारे कटकट ले भरे हवय। मैं कामा धरंव दई, ते धरबे मामी आधा पइसा ले। बला ले। आ ना या, धरे लागबे दई, ते धरबे या मौसी। धर दई, तुमन अब्बड़ हाँसथो। एमा हवाही? आ धर, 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 धर। ओ। का हो गे? ए, तोर बैग ला धर अउ निकल, नहीं तो आधा माढ़े हे ना अलमारी में, तेला पी के आहूँ, फेर लगाहूँ। ले देखे या मौसी, 12-13 साल हो गे एकर घर में शादी हो गे, दू दी तीन तीन ठन लोग लइका ल हो गे, एक के तामा के मुंदरी नहीं डउका हे, हैं। ओ दिन हमर भाई टुरा आय रिहिस हवय, अबे भांटो कुम्हारी वाला नाच ला लगान अइसे कहिके, ते ह कइसे कहत, आय बर आ जातेंव रे भाई, लेकिन मोर जगह बने ए सही कपड़ा पहिने हे अइसे कहत। ए जी छुट्टा लंगोड़वा ल देख ले, ए जैकेट पहिने त हमर भाई के, ए शर्ट पहिने त हमर भाई के, ए फुल पैंट पहिने त हमर भाई के, ए चश्मा पहिने त हमर भाई के, ओ भितरी पहिने त हमर भाई के। आओ। का या? कइसे, तोर बर कहीं नहीं ले हंव? अई काला ले हस? सरी चीज ला हमर दाई घर ले पहिन के आथन, तब नंदिया बइला कस दिखत। अच्छा, एती आ तो। का या? ए साड़ी कहाँ के? येला कथस? हाँ। अई ये ह त हमर मइके के या। करधन ह? मइकेच के दई। चूड़ी ह? मइकेच के। कंगन ह? मइकेच के। कंची ह? मइकेच के। माला ह? मइकेच के। झुमका ह? मइकेच के दई। लइका ह? मइकेच के। तभे त कहत हंव, हम अतिक सुंदर हन, हमर लइका कइसे हमर असन नइ हे कहिके। यार, या त हुआ त धुरो पुछत निकल गे रे सलगहा में। सलगहा में कहत हे। ये दे तिहा कहे रे हस, हमन दुई के दुआ हवन वो, तोर सेवा जतन ला नइ कर सकंव। जा ते तोर दाई घर रबे, उहें तोर सेवा जतन ला करही, तेकर सेती ताय। ते मोर दिमाग खराब मत कर, ए तोर बैग ला धर अउ निकल, नहीं त अलमारी में आधा माढ़े तेला पी के आहूं अउ फेर लगाहूं। अई, तेहा पीहूं कथस? हव। तेहा पीबे? हव। अई, त पीबे त के दिन जीबे, हई? कलेचुप रबे कि नी रबे? त सुन, ते चंद्रमुखी, त मैं तोर सूरजमुखी, अउ मैं चंद्रमुखी, त ते मोर सूरजमुखी। जा रे किरहा, पठेरा म आधा माढ़े हे, ओला पी लेबे, अउ मर जबे, ते दुखी, त मैं। काय? सुन तो। काय? अजी ते भी प्यार करेस, मैं भी प्यार करेंव। हाँ। ऐसा कोई खास नहीं हुआ। अच्छा। अजी ते भी प्यार करेस, मैं भी प्यार करेंव। ऐसा कोई खास नहीं हुआ। हाँ। तोला 2 मिनट में उठा देतेंव लंगोड़वा, मेरा लोन पास नहीं हुआ। ले देखत हस बाबा, मोला उठा दूं कथे। देखबे त मुठा भर मांस नहीं, रेगड़ी रहर काड़ी के। ले देखत मोला उठाऊं कथे। देखत हस सीमा में शरम लागथे तो नहीं आई? नहीं या मोला देखे ल गे रिहिस होही, त अपन आँखी कान ला मुन के गे रिहिस होही ये। ओ तो मोहन हरे, मांग ले भैया, बिहाव के बाद देह पाँव भरा जथे कइसे। मैं का जानों इसने रेगड़ी खपरा रही कहिके। आई, त ते कोन मारस लंगोड़वा सुखड़ा? तोर ले त बने छो। जा जा रे किरहा, जा जा रे अजरहा, मोर असन बड़े मेर कुदा कुदा के मरस। देखबे अजरहा बिहच्छे खोते किरा पार के मर। एक अच्छा जा जा रे रोगहा संजू, मोर असन बड़े मेर कुदा के मरस, अजरहा बिहच्छे खोते किरा पार के मरबे। हाँसथो या तुमन ह, आज एच्चे दाई घर ले आ हंव, फेर कहाँ जो ही जाथों दाई घर ह दिखतेच हे। आज इतवार हे, कल सोमवार हे। आज इतवार हे, कल सोमवार हे। आजा मोर सजनी मोला इंतजार हे। आजा मोर सजनी मोला इंतजार हे। आज इतवार हे, कल सोमवार हे। आज इतवार हे, कल सोमवार हे। आजा मोर सजनी मोला इंतजार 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 हे। चल यार, घर ले तो निकले हंव, जभे तो बहू धर के आहूं, तभे घर में आहूं कहिके। लेकिन जात जांव कहाँ? काबर? आज तक संगत साथ में काकरो लड़की देखे नइ गे हंव। खुद के भी मौका मोर ऊपर आगे। ए बस वाला कत्ते बेर आथे? अइसे एक दरी रोगहा बस वाला किरा परे के 5-5 मिनट में आए। कोन जानी रोगहा बस वाला चक्का फूट गे दई, दुलसन इसरा छरिया गे भीते के, तब पता नहीं हे। मैं ते बस स्टैंड में एक अकेला हंव कहत रहेंव, ए मेर दूसरा अउ आ जावा। ओए! मैं का करे अरे, मैं तोला कुछु नइ कहत हंव। मैं का करे डारे हंव दाई वो, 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 मैं का करे डारे हंव दाई वो। यहाँ बस स्टैंड में एक अकेला कहाँ जाथस अउ कहाँ लाथस? का दुख परे, काबर रोथस वो? आई बस वाला आगे का या? आई ते मोला पूछथस गा? हाँ, मैं तोला पूछथंव। ए दे गा, माई लोगिन के दुख ला ना, माईच लोगिन मन जानथे गा, तुंहर असन बाबू पिला मन तुमन नइ जानव गा। वाह, माई लोगन के दुख ला माईच लोगन जानही गा। अरे बता, हर कोई जानथे। आई त ते मोर दुख ला सुनहूं कथस गा। ए दे बस के आवत ले। हाँ? बस कोनो आगे ना, तो दुख अधूरा रही, मैं निकल जाहूं। आई त उही बस म पहुंच जाहूं गा। त का दुख परे हो? ए दे गा, बात अइसन हे। हाँ। बिरकोनी के ओ पार बड़गांव हमर मइके हरे गा। यह बात हे। सुग्घर अकन मैं ससुरार कुम्हारी गे रहेंव। हाँ। अउ मोला हमर घर के 3 दिन बर मइके भेजे रिहिस गा। हाँ। अउ मैं ना दाई ददा भाई भौजी के मैं इहाँ 3 महीना रुक गेंव गा। अब बता, 3 दिन बर भेजे हे अउ 3-3 महीना रही त कोनो सही हे गा? आई त कहाँ जादा दिन होहे गा? एक, दो, तीन, तीने महीना तो होहे या। अब गनती के हिसाब से जादा दिन होइच नहीं हो, त नउ का होगे हो? तान नहीं गा। हाँ। आज आवत हे सीसी की हमर घर के आ, मोला गली गली कुकरी असन कुदा के मारिस हे गा। बपरी ला गली में कुकरी बर कुदा कुदा के मारे गा, त नउ कइसे करे? तान महूं ह ना, जा किरहा तोर घर म नइ रहंव, तोर मुड़ म आगी नइ लगांव, अइसे कहिके घर ला छोड़ के निकल गे हंव गा। अब घर ला छोड़ के निकल गेस? हाँ। त ते जाबे, जाबे कहाँ हो? कहाँ जाबो दाई? ए बस स्टेशन म बस ला गोरा दाई घर जाहूं कहिके बइठे हंव गा। अब तोर दाई घर जाबे ना? हाँ। अरे महीना 2 महीना तोर भाई भौजी बने भाही। हाँ। 4-6 महीना तोर दाई ददा बने भाही। हाँ। आखिरी में ते कुकुर गति होबे नोनी। ते कले ना, ते मोर बात ला मान जा वो। आई का बात ला कथस गा? अरे हर परिवार में हर घर झगरा हा। हाँ। ते जइसे हस ना, हाँ। तइसे तोर घर लहुट जा। गजब मयारू असन गोठियाथस। जा दी, रख देखबे। त एकर घर वाला बर काबर दू चार दिन बर जाहूं गा? दू चार सोटा पड़ी नहीं, दाल बहा काटे, पता चल जाही। वाजिब में यार, एकदम अड़ही छौंरत हा। अब तोर दुख ला ते बता डरे वो। हाँ? हमार दुख ला कोन ला बताबो भाई? अइसा तोर का दुख परे हवे गा? बात अइसन हे वो। हाँ? 12-13 साल हो गे मोर शादी होय। हाँ। अउ किलिल कलल करे आज ले एको झन पता नहीं हे। हाँ। इही मन के हदास में ना मैं घर ले निकल गे हंव। करम छाड़ दिस। ले देखे मामी हे, 12-13 साल हो गे कथे शादी होय, किलिल कलल करइया एको झन नहीं कथे। ये का डउका लोग होई हे? हमर असन माईलोगिन मन भाग उड़ के जाथे कथे, तेला सुने दे। या डउका जात मन भाग उड़ के जात होही या। एगा सुनत हे? हाँ। त उही ला कोनो करा डॉक्टर वाक्टर बइगा गुने नहीं दिखातिस गा? अरे जगह जगह ले गे हों, हाँ? लेकिन ऊपरे वाला के मर्जी नहीं तब का करे भाई? ए देगा हम तोर असन अब्बड़ दुख तकलीफ ले पाहन गा। हाँ। ते हमर गाँव दिनेश डॉक्टर कर गेन, दिनेश डॉक्टर एक सूजी लगाइस, खप ले हमर बड़े टूरी रह गेन गा। अब जा चेहरा ल देखथंव त बढ़िया हे, उहाँ ल पूरा छुट्टी ले डरे हंव कथे। जम जही जमा के देखंव का कथंव, जम गे तब के बात हे भाई। ए वो, काय गा? एक ठन बात कहूँ, नाराज थोड़े हो जाबे। ऐ का बात हे गा? नाराज करे के लाइक बात होही त नाराज होहूँ, अउ नाराज करे के लाइक बात नहीं त काबर नाराज होहूँ गा? मैं अइसे कहत रहेंव। कइसे कहत रेहेस? देख कोनो डाहन हाथ लमाबे का? ले देखे मामी हे, जतका बेर लाहूँ ततका बेर ले एती हाथ लमाथव, एती हाथ लमाथव, एती हाथ लमाथव, अउ कते डाहन हाथ लमाए बर कथस गा? वाजिब में यार, एकदम बेसमझी छेनौरत हा। अरे उसिन कहत हंव वो। त कइसे ला कथस गा? ते चूड़ी पहिरबे का? सरबस तोर दोनों आँखी फूट गई का गा? अतेक बहा बहा चूड़ी पहिरे तोला नहीं दिखत होही गा? अतका सोझिया सोझिया बोलत हंव, तभो ले समझ नहीं आत। अउ डायरेक्ट बोल दूं नहीं, तब कहे लगही, अरे उसिन कहत हंव वो। त कइसे ला कथस गा? ते डौका बनाबे का? अब लगिस मिर्चा खाए सही चुच्चुर। एगा ते लासर मला बेच के खा डरेस का? मैं हाथ होते हैं। अतका सोझिया सोझिया बोलत हंव, एती लमात, एती लमात, एती लमात, नहीं देखत हस। अब डायरेक्ट काम लगिस तोला। अई त उही ला नहीं कतेस गा। तेहा कोनो कोती बना के जाबे का नोनी। ए दे समझ गेस, ए दे बात हरे। त मान लो जब मैं बना के चल दूँ, त लड़का कइसने हे, ओकर घर दुआर कइसने हे, के परिवार हे, खेती खार हावे धुन नहीं, कछु ल बताबे तभे तो गा। अच्छा, ये बात हे। हाँ। अब ते लड़का ल पूछत हस ना। हाँ। लड़का सामने में तउने हरे वो, आँखी दिखथे सूरदास नहीं हे। ए दिही लड़का हरे। अउ परिवार ला कबे ना, हाँ। त हमन चारे परिवार हन। हाँ। मोर शादी हो गे, मोर माँ बाप हे। हाँ। घर ला कबे, खपरा के नाव निशान नहीं हे। अउ खेती बाड़ी पूछत हस ना, हाँ। 10 एकड़ हे, 10 एकड़। 10 एकड़ हे? हाँ। रहन ले दई, मोला कन सोचन दे। सोच ले, समझ ले, कोई जबरदस्ती हे नहीं हे। देखे मौसी होई, परिवार ला पूछत, मात्र चार परिवार, छोटा परिवार, सुखी परिवार। घर ला पूछथव मामी, माँ लेंटर लेंटर जाहूँ त रानी बन जाहूँ। नहीं दई, अइसन बाबू पिला मन के बात में विश्वास करे के लायक नहीं हे। इकर मन के भीतरी में दांत रथे। बने रथ कहात दई, मोरेच बर कहात हे। दाई ददा घर तहूँ त चार दिन बने बने भाई, अब बने बने भौजी मिल गे त बने थी जन भौजी मन ला जानथो कइसे मुहुल कुहरो, कुहरो, कुहरो। अउ अइसने 10-10 एकड़ वाला बर गे रहे हंव, अइसने कुदा कुदा के कुकुर गति करिस हवय। अउ वहू ह 10 एकड़ के टारगेट बतात हे मामी। अउ वहू कोनो अइसने करिस त मोर करम छाड़ दिस या। कइसे करबे, जा धुनी जा बना के आ। जाओ या। अई जाए बर कहात हंव, त मोरो नाम म कछु आधार रखही तभे ते जाहूँ या, फोकट म थोड़ी ना चल दूँ हई। एगा सुनत हे? हाँ। मैं जाए बर तैयार हों गा, लेकिन मोर एक ठन शर्त हे गा। ए का शर्त हे, तेला जल्दी बता। अभी जची तहाँ कहूँ, हाँ। मैं तीरे बांधे निकलहूँ। तेहा ना मोर नाम में 3 एकड़ जमीन ला चढ़ाबे, तभे जाहूँ गा तोला बना के। अच्छा, एकर नाम में 3 एकड़ जमीन ला चढ़ाहूँ, त जाही गा मोर घरे बना के। ठीक हे वो। हाँ। ते 3 एकड़ कथस। हाँ। मैं 4 एकड़ जमीन ला तोर नाम में चढ़ाहूँ। हाँ। लेकिन मोर घर जाबे नहीं। हाँ। त तोर लइका छोड़ लागही। ये मैं कइसे फंस गेंव या, हई? भगवान दिस ते दिस, अउ नहीं दिस त या। अई, त वो भगवान के हाथ बात हे गा। त वो पटवारी के हाथ बात हे वो। जइसने कथो तइसने कथे दई, तय बात हे। त सुन, तोला इही दिन के आवत हे ना, कइसनो करके छल से बल से तोर घर लइका। हव, ये बात हे, खुदन खास त पटवारी छुट्टी में रही। हाँ। तब ओला पिया के, हाँ। खवा के, तोर नाम में 4 एकड़ जमीन ला चढ़वाहूँ। चल। साहेब, साहेब, साहेब। अउ सबो बने बने हो गे बातचीत हा। अभी तक के एकर नाम का हे ते नहीं जानत हंव। तोर नामे नहीं बतास अभी तक के। ले ना या, सरी बातचीत ला कर डरिस, अभी तक के मोर नाम ला नहीं जानों कथे या। कोन जनी राज बर अग्नि मारही, गोतियारी निकल जाही का या। अई मोर नाम ला पूछे, हाँ। मोर नाम तो गीता हे जी, गीता। त ते मोरे बर एक अउ रीता। ओए। हाँ? आँखी मा गजरा आंजे, बेनी मा गजरा साजे, आँखी मा गजरा आंजे, बेनी मा गजरा साजे, पाँवे मा पैरी बांधे ओ, गोरी तोर पैरी के, गोरी तोर पैरी के रुमझुम मोहे रे। ए गीता। हाँ जी। ये हमार डाहन अइसना नहीं चले। हाँ। ये मुंह ला ढाक। अउ अभी तोला ज्यादा बातचीत नहीं करना है, चुपचाप रहे। मैं घर आरो लेवत हूँ। पारो। हेलो। ये स्वामी पानी, पाँव परत हँव। साहेब, साहेब, साहेब। जा पारो, ओतका ले छोटे बहिनी, छोटे बहिनी कहत रहे। आज पानी डाले तो छोटे बहिनी ला ले पारो। हाँ स्वामी। नेवन्नी। हाँ दीदी। ये पानी आ। पाँव परत हँव दीदी। खुशी रहा या। दाई वो! डोकरा! बेटा आगे डोकरा! अब आओ! आओ, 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 आओ! बेटा आगे! दाई वो! आ, खुश रह बेटा, खुश रह बेटा। दादा गा। खुशी रह बेटा, खुशी रह। अउ सब बने बने? सब बने बने हवय। हमू मन बने बने बेटा। कस रे, सब बने बने कथस। त कइसे एक झन आवत हस रे? मैं तोला कहे रहेंव ना, हाँ। जभे तोर बहू धर के आहूँ, तभे घर में आहूँ कहिके। कहे रहे बेटा। ला देंव तोर बर बहू। ला दे रे। ला दे रे। बने करे बेटा, डोकरी। काय डोकरा? हमर घर नवा बहू आगे। आगे डोकरा, आगे वो। नेवन्नी। हाँ दीदी। आतिया। हाँ या। ओ सियनहा खड़े हे ना? हाँ दीदी। ते हमर ससुर हरे या। हाँ या। नहीं लागे। वो आगू माथस। मोला देखल नहीं भाई। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह, खुशी रह बेटी, खुशी रह। तोर चुर्री अमर रहे बेटी। पुतो न हो, पुतो फलो बेटी। हाँ। ये दे। नेवन्नी। हाँ दीदी। ये सियनहिन खड़े हे ना? हाँ या। ते हमर सास हरे या। हाँ दीदी। आ, कुच्चा घुमा दे कर मुंह, तोहर ये दीदी, हाँ। ऐ पाँव परत हँव माँ वो। सियनहा, बहू हो तो ऐसा। देख, एला कथे बहू। आई डोकरा। ओए। देखत हस, आई, बराबर बहू घर में आन नहीं पाइस, सट ले कुरिया में लेके घुस। वो चाल वाली है। वो चेपटी, वो बिलई, हाय। वो हर रद्दा रेंगाही त हमर मन के का होही वो? डोकरा, ओए। अब हमर मन के का होही डोकरा? ये तो सबो सोचे काम बिगड़ जही डोकरी। सबो बिगड़ जही डोकरा। हाँ, हाँ। कइसे करव डोकरी? काय? मोर बात मानबे? आई सरी दिन तो मानत हँव डोकरा। अउ आजो मानबे? मानहूँ, मानहूँ डोकरा। डोकरी। हाँ। काय? हमर घर के बहू। हाँ। हमर घर के बेटा। हाँ। हमर नवा बहू ल बला। हाँ। एक एक ठन सब बात ला समझा। बने कहत हस डोकरा, हाँ। बने कहत हस वो, अभीच्चन बलात हँव, हाँ। बला, अभी बला। आई बहू। आई काय दाई? घोचा घुमाथे एकर खसिया हरियंसी से एकर मुंह दर्द सुता आते। आई नेवन्नी। हाँ दीदी। तोला बलात हे या। हाँ या। ऐ काय माँ? ऐ कहीं नहीं बेटी, ये दे डहन आ वो, ये बेटी, ये तोर बाबू तोर मुंह देखे नहीं कथे बेटी। हाँ माँ। हाँ, देखही कि बला हो या। हाँ माँ। ये डोकरा। ये देख। ये तिया। देखा तो हाँ। ये देख, ये। डोकरी। काय? खीसा म 2 रुपया रही तेल हेरेस। तो शरम नहीं आय? बहुत दे रहते हो। बहुत देबे। आई। दू ठा रुपया ल बहू ल देबे डोकरा, जे दाई दीदी मन बइठे तो सहरही। त कहाँ जादा ल पाहूँ? आई, घर के बहू ल दे नी लागे डोकरा। घर के बहू ल नहीं लागे? नहीं लागे। तो वही पहली नहीं बताते रे भोकली। आई बता तो हँव या। आई सुनथस बेटी? हाँ माँ। आई तोर का नाम हे बेटी? आई मोर नाम ला पूछे माँ? हाँ। मोर नाम तो गीता हे माँ, गीता। डोकरी, कतेक सुंदर। गजब सुंदर, गजब सुंदर। फट ले नाके ल मार देस। डोकरा, नाक ला पड़ गे। हाँ। ये सुनथस बेटी? हाँ माँ। अयो बंधवा तोला काहीं काम बूता तियारी बेटी। हाँ माँ। तोला आड़ी गाड़ी निकलना हे। ले ठीक हे माँ। देख बेटी गीता। हाँ बाबूजी। जेन बात ला तोर दाई बतावत हे ना। हाँ बाबूजी। ते बात ला बने गांठ बांध के धरबे बेटी। ले ठीक हे बाबूजी। आई सुनथस बेटी गीता? हाँ माँ। हमार घर यहाँ उच के कूलर बेटी। हाँ माँ। अउ यहाँ बड़के टीवी। हाँ माँ। ये डोकरी। काय? गद्दा ल घलो बता ना। बता। के गद्दा बेटी। हाँ माँ। अब कुरिया म जाबे बेटी गीता। हाँ माँ। गद्दा म बइठबे। अब टीवी के रिमोट ला बेटी। हाँ माँ। टीवी के रिमोट ला। हाँ। ले ठीक हे माँ। तोला घर ले बाहिर नहीं निकलना हे बेटी। हाँ माँ। अब सुनथस बेटी? हाँ माँ। आई जनम ला धरिस। हाँ माँ। अपन दाई ल खा डरिस। आई दीदी हा या। आई तबा। आई सुनथस बेटी? हाँ माँ। आई अपन मइके म जाथे। हाँ माँ। ओकर सखी सहेली मन देखथे बेटी। हाँ माँ। मुहूँ तोप तोप के ने। आई दीदी के वो। आई तबा। आई सुनथस बेटी? हाँ माँ। ये गाँव के मन कथे मोला खोरी बेटी। हाँ माँ। सुनथस गीता? हाँ माँ। ये गाँव के मन कथे मोला खोरी बेटी। हाँ माँ। अउ मोर करा हे अक्कल कोरी कोरी। तोला कहीं अक्कल के जरूरत पड़िस बेटी। हाँ माँ। मोर करा आबे। हाँ माँ। अउ चार ठन अक्कल ला सीख लेबे बेटी। ले ठीक हे माँ। तोला घर ले बाहिर नहीं निकलना हे बेटी। हाँ माँ। ये डोकरा। ओए। धान बोएन माकड़ो। कइसे? धान बोएन माकड़ो। हाँ। बहू पाएन जाकड़ो। धान बोएन सफरी। सुनथस डोकरा? काला? आई धान बोएन सफरी। हाँ। बहू पाएन बपरी। जइसने सास, तइसने बहू, तइसने सास, तइसने बहू। वाह दे। ओती ल देख, ओती ला। का गोठियात हे कि सपट के सुनत। सपट के सुनत, देख। हाँ। काबर तो भारी होशियार हे। कस नेवन्नी? हाँ दीदी। कहाँ तोर मइके अउ कोन गाँव के ससुरार या? आई परिचय बताए बर कथस दीदी? हाँ। बड़गांव मोर मइके दीदी, ससुरार कुम्हारिया। बड़गांव मोर मइके दीदी, ससुरार कुम्हारिया। गीता हवय मोर नाम, ए मोर दीदी, गीता हवय मोर नाम। कस या? हाँ या। त तें कहाँ रिहस? अउ तें कइसन कउखन बना के इहाँ आगे दाई? आई मोला कथस दीदी? हाँ या। मैं ह ना या, तरिया के तीरे तीर जंगल के पारे पार भागत भागत बस स्टेशन में बइठे 1 घंटा हो रहिस दीदी। ना तोला चोर लेगे, ना तो चंडालिया, ना तोला चोर लेगे, ना तो चंडालिया। ना तोला काल बइरी खा, ए मोर बहिनी, ना तोला काल बइरी खा। आई गीता। हाँ दीदी। देख हमन तो गोठे गोठ में भुला गेन या। हाँ या। आई जा ना दाई बाबू ल खाना दे दे वो। आई दाई बाबू ल खाना दे दे कथस या? हाँ या। ले ठीक हे दीदी, मैं देत हँव या। हाँ। आई माँ वो। आई काय बेटी वो? आई चलो खाना खाओ माँ, खाना। डोकरा। बाबू, चलो खाना खाओ बाबू। खाए बर बलात, खाए बर। खाए बर? बहू खाए बर बलात डोकरा। बिहनिया हो गे वो। अतका देर ले सुते रह के, अब के, आहा। हाँ, ठाकुर राम यादव जी, आप मन हव ग्राम पोटियाडीह से। भैया जी, आप मन के डहर ले 100 रुपया सम्मान राशि, आप ला मोर पार्टी के ओर से तहे दिल से धन्यवाद, शुक्रिया। डोकरा। डोकरी। काय? बेरा आज कति डहर ले उवत हे वो? आई, डोकरा, आज तो दक्षिण डहर ले उवत हे। चलो डहर। डोकरा, ये डोकरा, सुन ना, ओए। हम लोगों का लंच। चा, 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 चा। डोकरा। रोज दिन 2 बजे, 2:30 बजे खात रहेन। खात रहेन डोकरा। आज बिहनिया ले खाना मिलथे। मिलथे डोकरा। नवा बहू परसादे वो। परसादे डोकरा। सुनथस डोकरा। ओए। चल हाथ धोबे, चल, चल जल्दी चला। आव, आव, आव। चल। मोर तो हाथ में कहीं नहीं है। कहीं नहीं है, तब हाथ धो। दे। या। काय? डोकरी। काय? नवा बहू गरम पानी करे हे। आई हाय, गरम पानी? ये कनौ दे तो। ये हे। चाचा। डोकरी, अब नवा बहू हमला ताते भात, ताते पानी दिही वो। दिही डोकरा, दिही वो। चल, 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 चल। या, यहाँ देख, ये डोकरी। काय? यहाँ देख, ये काय? डोकरा। ये मन काय वो? ये डोकरा। ओए। नवा बहू हमर बैठे बर गद्दा लाहे डोकरा। गद्दा। हमर बैठे बर? अपन मइके लाहे। बैठा? हाँ, बैठ के देख, बैठ के देख, बैठ के देख। रा बैठा था। लस लस करता है डोकरी। आई हाँ, बैठ के देखा का। भाई तो गे रे साले, सबो चेपट गे। एकर सारी उमर पहा गे बहिनी हो, एकर साले के भाई कोनो दिन नहीं छूटिस। हाँ। एके घाव भर तो के हो। एके घाव भर तो के हे करा। लान बेटी वो। तोर मुंह में साकना। बाबूजी। हाँ बेटी। त जूता ल हेर ना गा। आई। ते दाऊ बन के खाबे। आई, के पहा। हेरा था। हेरा था करा। ये ले। ये ले कर। दे बेटी ला। ए बाबूजी खाना। हाँ। अउ रुके रहू बाबूजी। डोकरी। काय? कैसे भात ला देती तहां रुके रहू कथे। अरे हाँ तो उ धोआ। आई, ओकर मइके में कहीं नियम धियम होही। जान खाबे हबर हबर। नहीं खाता वो। आई गीता। हाँ दीदी। दाई बर बासी हवय, लोर पूछ के दे देनी आ। हाँ या। ऐ माँ वो। ऐ काय बेटी वो? ऐ बासी बाँचे हे माँ। ऐ लाना बेटी, लाना, मैं तो खाती हूँ रे ला। खाओ डोकरी। ऐ रहा तो या। राख बेटी, राख। बाबूजी। हाँ बेटी। पानी रंगे परसाद पाए साहेब बंदगी। साहेब। साहेब बेटी। साहेब, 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 साहेब। साहेब बेटी, साहेब बेटी, साहेब बेटी, साहेब, साहेब, साहेब। डोकरी। काय? साहेब घर के बहू ए, साहेब बनाही त खाबे। साहेब घर के बहू ए डोकरा, साहेब बनाबो तभे खाबो ए हम तो, हाँ। या। डोकरी। काय? का साग? तोर आँखी फूट गे। निमान से सियन है बिसाहू भैया। ये दे। रात कन के बसियाहा साग, सुक्खा मिर्चा के चटनी दे। ये डोकरी। हाँ। अब डोकरी के मशीन शुरू हो गे। एकर साग ला देखन दे। या, कैसे झेलत हे? बासी संग में कढ़ी साग झेलत हे ये डोकरी। खा, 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 खा। त मैं मिर्चा के चटनी में खाहूँ वो। खा, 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 खा। अउ खा, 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 खा। अइया काबर हुदाथे के, के पहाया? तोला मैं ये पूछथंव, हमर घर का चीज के कमी हे? दू दी झन बहू घर में खुसरे हे, सुक्खा मिर्चा के चटनी लान के देवत हे, मैं सियान आदमी मिर्चा के चटनी खाहूं। नहीं तो बा कुकरी पूजी। एला दू चार लौठी जमा दव का सियान, जमा दव। बिसाहू भैया, अब बिगड़ही तेला ते समझ, ते संभालबे ना। हाँ, चल बे, एला दू चार लौठी जम। ए डोकरी! काय? ते मोला मेड़वा समझथस? आई मेड़वा तास, मेड़वा तास, मेड़वा तास। मैं नइ सकहूं तइसे लागथे, नइ सकहूं। तब होले एक बार देखव का? ए, हाय, हाय। मैं मेड़वा डोकरा नो हूँ, मैं मेड़वा डोकरा नो हूँ, चटनी भाखा हूँ। सुन ससु डोकरी, तो हम करे मुँहजोरी। सुन ससु डोकरी, तो हम करे मुँहजोरी। मुँह लप लप करत भाखा हूँ, मैं मेड़वा डोकरा नो हूँ, चटनी भाखा हूँ। मैं मेड़वा डोकरा नो हूँ, चटनी भाखा हूँ। जिमी कांदा रांधे ल कहे, बने भूंज बघारी के, मेथी के फोरन जोही रे, जेमा चिटिक मही। परे हे, परे हे भैया, तीन चार लौठी परे हे डोकरी। परे हे। आई देखत हा बहिनी हो, आई, एकर उम्मर ला देख, अउ वह जवानी लहुटा जवानी, हाँ। एदे मरा एक ठन गोड़ ल अउ टोरू। आओ। अब आज के बाद तोर घर में रहा, ना तोर मुड़ी में आगी लग्गा। मैं जात हँव मोर मइके कुम्हारी। ये दादा, डोकरी सही चल दिस का रे? डोकरी सही चल दिस का बेटा? जाहूच। वहा दे, वहा रिसा गे हे, वहा रिसा के जात हे। बिसाहू भैया, कइसे करबे अब? ये कर लान देथे दादा। मैं डोकरी बिना नइ रह सकँव। ये तलकरहा रिसा गे रे। ये कइसे मना बेटा? प्यार से मना बाबा, प्यार से। हाँ, प्यार से मनाहूँ तभे मानही ये डोकरी, नींद मोला छोड़ के चल दिही। कति मेर बइठे हे, कति मेर बइठे हे। डोकरी, येला कइसने वाला प्यार करँव बेटा? अच्छा वाला बाबा, अच्छा वाला गा। अच्छा वाला? हाँ। कइसने अच्छा वाला? हाँ, ये डोकरी। काय? I love you. दादा, एकर उमर ला देख बहिनी हो, अब वह लुप लुप करत। डोकरी, आवत हस? काय? एकर में रिसा के चल देथँव, तोला कहीं कहत हँव? चल हट। ये दे मुँह फुलो हे। ले न कन हाँस दे। चल हट। ले ना डोकरी। तू अपन हमको कुदाक कुदाक मारती है। नहीं मारँव, नहीं मारँव। चल हट। नहीं डोकरी, मान जाव। नहीं। डोकरी। नहीं, तेल कर हा कोचकथा। नहीं कोचकँव, नहीं कोचकँव। हुदरथा तो। नहीं हुदरँव। डोकरी। काय? ले न कन हाँस दे। सुनत हस डोकरा? काला? ना, अनचन के तोर घर में आहँव डोकरा। परम भवर की जान के नने हो। मोर सुरता नइ हे डोकरा। ते का जानबे अतकी बार रहे वो। मोर सुरता नइ वो। तभे त कथँव डोकरा। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? अरे रे, हाय। ये डोकरी के माया राजा रे, ये डोकरी के माया राजा रे। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? आए रे, हाय। ये डोकरा के माया रानी रे, डोकरा के माया रानी रे। कइसे? तभे त कथंव या। काला? अई दिले के मंदिर हे डोकरा। हाँ। अउ तुमन ओकर मूरत हव वो। मैं हंव वो। हाँ डोकरा, दिले के मंदिर हे डोकरा। हाँ। तुमन ओकर मूरत हव वो। हाँ। माँ कसम डोकरा, तुम अब्बड़ खूबसूरत हव वो। वाह। चल। अई गीता। हाँ दीदी। अई चल न तरिया जाबो गीता, नहा के आ जाबो तहन घर के बुता ल करबो या। अई तरिया नहाए बर जाबो कथस दीदी? हाँ या। अई मैं ह नी जांव दीदी, जा न ते नहा के आ जाबे या। जबरदस्ती चल न या। अई जा न दीदी, ते नहा के आ जाबे। ये दे गीता। हाँ दीदी। मोर संग म जाबे गीता। हाँ या। त देखही ते मन काय कही। देख ले अपन सउत ला, अपन छोटे बहिनी ला। हाँ दीदी। बिचारी बने संगे संग नानत हे, लेगत हे, घुमावत हे कही गीता। ओतका बात ला सुनहूं त मोर कतका दिल खुश लागही गीता। अई सुनत हस दीदी? हाँ या। अई मैं जाए बर जातेंव तरिया नहाए बर, लेकिन मोला ना या, ओ तरिया जोंक ह डर लागथे या। कहीं आया, बइला भइसा असन तरिया म जाके बुड़े रहिबे, ये ले दाई दू घांव बुड़बे अउ निकलबे या। ले नहीं दीदी, जा न ते नहा के आ जाबे या। नइ जास या? नइ जांव दीदी। ये सुनत रह गीता। हाँ दीदी। देखत हस अंगना दुवार कइसे दिखत तेला? हाँ, दिखत ये तो अंगना दुवार ला बहार डरबे या। हाँ दीदी। अउ गोबर कचरा ल हेर डरबे गीता। हाँ या। अउ पानी कांजी ल तक भर डरबे या। हाँ दीदी। अउ गीता। हाँ या। अउ भात साग ला तक रांध डरबे। हाँ दीदी। अबे तरिया नहा के आथंव गीता। हाँ या। तहन भात ला धरहूं, तहन बनिहार मन सन धान लुआ। ले ठीक हे दीदी। अइया हा काया, गीता, अंगना दुवार ला बहार डर, गीता, भात साग रांध डर, गीता, पानी कांजी भर डर। इया, अई, मैं ह ते घर म रानी बनहूं कि का हंव मामी? अउ ये बंधुआ मोर नौकरानी बनात हे। अइसे भी डोकरी डोकरा कतेक दिन के जिंदगानी, नंदिया हा कहत हे, घर हा जा कहत हे। अइसे बेसरम मुरकेटे कस मुरकेटहूं, एक एक घइत म राम नाम सत्य हो जाही। तब ए अजरहा डोकरा करही काम, अई तभे तो गीता करही आराम। ए रेचको डोकरी भरही पानी, अई तभे तो गीता बनही मोसी रानिया। तब ए बंधवा निकाले बर मोला कछु अक्कल बताव ना दई। अइसे का उदिम लगांव कि ए बंधवा ए घर से बाहिर निकल जाए अउ मोर पाँव इहाँ जम जाए। ले निया मामी, मोला कछु अक्कल बता ना या। अई हाय, तुमन ह नी बता तो काय भइगे? इही ला तो कथे, घर में नांग देवता अउ बिंभोरा पूजे बर जाय कथे। ये मोर करधन ह कते दिन काम आही या? चोरी किंजा म फंसाहूं ओ ठाठा ला, घर ले निकलही ओ बांझा अउ राज करहूं मैं। अइसे भी बिना बच्चा के घर से बाहिर निकल गे ओ बंधवा ह, तब तो पार मोर राज आ जाही ना। तेकर से अच्छा चोरी किंजा म फंसा देथंव, करधन ला ओकर बेग म डार देथंव। त ये शुभ काम ह त होगे, त हमार घर के घुरघुरहा कइसे जानही कि गीता करधन चोरी होगे अइसे के? तुमन 5 मिनट मोर भजन ला बइठ के सुनव मस्ती। मैं का करंव दाई वो? चल घर डहन कारो मिलत। दाई वो! अरे कइसे आत हो? अरे कइसे आत हे? दाई वो! बेटा बहू ल मारत, बेटा बहू ल मारत। दाई वो! वाह रे, वाह रे लइका, वाह रे बेटा। दाई वो! बराबर 4 महीना बहू घर में आए नहीं। अइसे मारबे रे चंडाल। बराबर घर में बहू 4 महीना आए नहीं। अइसे मारबे रे। मारन दे डोकरी। मारन दे डोकरा, चल। ये घर में सुख मिलने वाला नहीं। नहीं है डोकरा, नहीं है। उही ल गोड़ पिरात, मुड़ पिरात रथे, डॉक्टर व्यवस्था करते हो। आ जा निया, तेबे धुआ लेबे मोर से जी। अरे हो का गे? अजी तोला दिखत नहीं होही जी। अजी मोर तो कनिहा ढीला पड़ गे या। ले, घर में चावल दाल के कमी हे तइसे दतकी दतकी खात होबे। अजी तो तोला सही में नहीं दिखत हवे जी। अरे काला देखे? अजी मोर तो करधन चोरी हो गे स्वामी। तोर करधन चोरी हो गे? हाँ जी। कहाँ रखे रहे गीता? ए दे जी, मैं बारी में नहाए बर गे रहेंव ना, त अलमारी में हेर के चल दे रहेंव, आके देखत हंव तो करधन नहीं दिखत हवे जी। ते ओकरे बर होता गीता। हाँ जी। हमर दाई हे ना, हाँ। थोकन हाथ नरमी बाबू के हवय। हाँ जी। ते चुपचाप रह, अही पता लगात हंव। ले ठीक हे दाई जी। वो। काय बेटा? गीता हा कुआं डहर नहालिस ना। हाँ। अलमारी में करधन ल हेर के रख दिस हे। हाँ। नहा के आके देखथंव करधन नहीं, ओकरे बर चल दे ना। आई देखा था बहिन हो, आई घर हा जा नंदिया हा आ कहाथे, कनिहा मुठा भर मांस नइ हे, मैं करधन पहिनहूं या। मैं तुमला पूछथंव, करधन जाही, जाही कहाँ? आई डोकरा नी पूछते बेटा। ददा गा। ये बइठे हो बेटा। बेटी हा। कइसन कल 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 करथो रे? कार मजाक करथस गा? काला? एकरे बर नावा बहू, नावा बहू ला के हस। अरे काय कुछु बताबे त? गीता कोन डहन नहालिस ना? हाँ। अलमारी में करधन हेर के रख दिस हे। हाँ। नहा के आके देखथों करधन नहीं, ओकरे बर चल देना। डोकरा, दे दे डोकरा, दे दे वो, दे दे, दे दे। कइसे गोठियाथस डोकरी? बेटा, 2-4 रुपया होतिस, ते बीड़ी माखुर बर हेरे हंव कथे हंव। ओतेक बड़ चीज ला मैं का करहूं बेटा? मैं तुमला पूछथंव, करधन जाही, जाही कहाँ? नहीं, हमन नहीं हेरे यार रे। आई हमला चोटी चोटा धर डरेस बुधराम। अउ वो बांधवा खुसरे तेन ला रे। का पारो ल कहत दाई? आई हाय, अउ कोन ला कहूं बेटा? अउ कोन ला कहूं रे? ठीक हे दाई, पारो ल अभी पूछ देथंव। हाँ, ओला अभी पूछबे, हमला पहिली पूछबे। पारो। चल। काय स्वामी? आज ते कहाँ गे रहे पारो? स्वामी, मैं तो घरेच में हंव स्वामी। घर में हस? हाँ। घर में हस त हमर घर में का का होथे, ते तो जानत होबे पारो। स्वामी, का होगे? मैं तो कहीं नहीं जानंव स्वामी, का बात होगे? पारो, हाँ। तोर छोटे बहिनी गीता कोन डहन नहालिस ना, अलमारी में करधन ल हेर के रख दिस हे, नहा के आके देखथों करधन नहीं, ते देखेस का पारो? स्वामी, मैं तो नहीं देखेंव स्वामी। देख तो स्वामी, आज ये घर में मोला 12-13 साल ससुरार आ होगे स्वामी, फेर ये घर के 1 रुपया पैसा चोरी नहीं होय स्वामी। अइसन मोर गीता बहिनी के करधन चोरइया कोन पैदा होगे स्वामी? ए गीता। का होगे जी? अरे कोई धोखा से हाँ? दूसरा जगह रख रखा हे, बने खोज तो। अजी ते तोला मोर बात में विश्वास नहीं हे जी? अरे बने खोज। ठीक हे जी, तोला मोर बात में विश्वास नहीं हे ना? ते दे मोर मइके ला, हाँ बैग, एला खोदर, खोदर, खोदर। गीता, तोला हो का गे गीता? रिस के मारे बैग ला पटकत हस। तोर मुर्दा ह निकाल जाती। पारो! हाँ स्वामी। हकीकत करधन चोरे तभे दुवार में निकाल के फेंक दे बैग ला। आज मैं तोला पूछथंव करधन जाही, जाही कहाँ? स्वामी, मैं ओ करधन ला नहीं देखेंव स्वामी। स्वामी। ओ का होगे? आज कोनो मोर पहाटे में भाई रहितिस स्वामी। आज ओ भाई के खातिर मैं धर लेतेंव कतेंव स्वामी। कोनो मोर कोख में बाल बच्चा रहितिस स्वामी। आज सात की इसका मैं करधन ला चोरा के धर लेतेंव स्वामी। ए कुंजरा पारो, करधन जाही, जाही कहाँ? स्वामी, मैं नहीं जानंव स्वामी। वाह पारो वाह, तुमन घर ले तो करधन देखे नहीं हव, नहीं जानव, मैं बाहिर के घूमना ना, कोन करधन बेच के खा जाहूं। स्वामी, आज मोर बैग ला खोज ले स्वामी, कोनो बैग ले करधन निकल जाही स्वामी, जउन सजा देबे वो सजा पावे मैं तैयार हंव स्वामी। दाई वो। काय बेटा? दाई, आज तुमन ला केहेंव दाई, हाँ। तुमन ला जादा होही दाई, हाँ। आज ओमन ला केहेंव दाई, अब एला बैग दुवार फेंक दी दाई, खोजे कहिके। ये डोकरा। फेर का होगे वो? एती आव। आहा, एक कन आराम करे ल घलो नहीं मिले साले। का होगे? देखत हस? काला? आई, बरोबर बहू 4 महीना घर में आय नहीं होहे, रंग रंग के चरित्तर होथे। हाँ। एला कइसे करबो? आई, करधन ला कोन चोराहे तेला खोज। हाँ, जे घर के सियान तेकर मरे बिहान। अउ का हे ता? उही ता। डोकरी। काय? आज मोर उमर 80 साल के होगे। होगे डोकरा। फेर आज तक ये घर में एक ठन टूटी बीड़ी के चोरी नहीं होय। नहीं होहे डोकरा। ओतेक बड़ हमर घर के चीज जाही, जाही कहाँ साले, आई? समझ नहीं आय वो। कहाँ जाही डोकरा? आई घरे घर के मन झप्पा होही वो। बने कहाथस, बने कहाथस डोकरी, एक ठन ला ते खोज, अउ एक ठन ला मैं खोजत हंव। बने कहाथस डोकरा। काकर में निकलथे तेकर, हाँ। मुतल में। बने खोज, खोज, खोज। मिलिस वो? रहा ना, अभी चैन ह नहीं खुले। कोन जनी फेर का था साथ का बेल लेते।